रजनी, आ गई बेटा? हाँ। के बात, इतनी वार क्यां तै लगाई तन्नै? वार तो क्या थी माँ, गर्मी इतनी पड़ रही है। हाँ। चला भी नहीं जांदा इतनी गर्मी में। ये गर्मी तो हो ए रही सै, सामण सै, के बेरा बरसै ना बरसै, इसा ए काम हो रहा है। बेरा नहीं माँ। तू एक काम कर, 10-15 दिन की छुट्टी ले ले। पागल हो रही है के माँ? क्लास चल रही है और मैं छोड़ कोनी सकदी। और बीमार होगी तो फेर भी तो छोड़ेगी। माँ, दवाई दुई ली जागी, नहीं फेर पेपरों में मन्नै दिक्कत आवेगी। तू छोड़ इन बातां नै, बाबू कित जा रहा है? तेरा बाबू खेत में जा रहा सै। आया कोनी इब लग? ना, लेट हो गया, न्यू बोला पाणी दूंगा खेत में। और दोपहरी हो रही, रोटी दोपहर की? आके खावैगा। तू बैठ जा, ले मैं तेरे खातर पाणी ले आऊं सूं। ला दे माँ, कुछ बना रख्या होगा, वो भी ले आइए, दो रोटी घाल के। ठीक सै बेटा। बेरा ना कितना टाइम लगाओगी, छक लिया मैं तो। क्या है, मन्नै क्लास लगाण देगा या नहीं? रोज की रोज आके खड़ा हो जा तू। तन्नै तो अपनी क्लास की पड़ी है, मन्नै कितनी देर होगी? तो फिर? अरे एक बात और सुन ले, जब तक तेरे दर्शन नहीं कर लूँ ना, जिस तरह शुभ काम खातर गणेश भगवान की पूजा करी जा है ना, उस तरह बढ़िया दिन निकले है ना, तेरे दर्शन करना चाहूँ। और के बिजली पड़गी? के बिजली पड़गी? मैं यहाँ पढ़ाई करण वास्ते आया करूँ, ठीक है? मिल हम बाद में भी सकें, जरूरी थोड़ी तो कॉलेज के सामने आके खड़ा होगा। मैं न्यू चाहूँ हूँ, अपना प्यार भी बरकरार रहे और तेरी पढ़ाई भी होंदी रहे। तन्नै बेरा मेरा जी कोनी लगदा। जी तो मेरा भी नहीं लगता, मैं कौन सा न्यू कहण लग रही हूँ मेरा जी लगे, मिलने का मन तो मेरा भी करे। तो फिर इतनी गुस्से में क्यों है? हंस के दिखा पहले आज यार। मैं हंस तो गई, लेकिन समझे कर यार, प्लीज, मन्नै क्लास लेण दिया कर। ये मेरी बात सुन। घर वालों से बात कर लेना तू इब जा। क्या की? क्या की? यो रिश्ता न्यू ही चले जाएगा क्या टाइम पास की तरियां? कुछ दिन तो चलण दे, कर लूंगा बात। ये भी के तावळ होगी? कितने दिन चलावेगा? साल तो हो लिया हमने। फिर के बात होगी, दो एक महीने रुक जा, फिर कर लूंगा। और तू चिंता ना करे, तेरी शादी और किते कोनी होने दूं, मर जाऊंगा मैं तेरे बिना। मन्नै तो इसा लग रहा है कि तेरे उस तै ना लक्षणों तै मेरी शादी और कित्ते कित्ते नहीं, बालक भी होए पावेंगे। जीत फिल्म देखोड़ी है ना? आहो, बना था तू जीत फिल्म का गुंडा। मेरे घर के बाहर आता हुआ तो तू इतना डरे है, वैसा बन जाएगा तू गुंडा है? अरे मैं डरदा कोनी, मैं इस समाज ने देखूं और तेरे बाप की इज्जत ने देखूं। और तू चिंता ना करे, 2 महीने रुक जा, मैं भी तेरे बिना कोनी डट सकदा। और तू तो मेरी जान है। पता है मन्नै कि जान हूँ मैं तेरी, तू मेरे बिना नहीं रह सकदा। लेकिन इब जब मैं कब तक चोरी चोरी मिलूंगी तेरे ती? गाम में तो किसी ने देख लिया ना, मेरी ऊँ बेइज्जती होती हांडेगी। तो तेरे ती कह दिया यार 2 महीने। और एक तो तू है ना क्लास में तांदी दिखे ना कर। अच्छा। हाँ, मैं बुलाऊँ ना, भाजी आया कर। या बात मेरी जायज है, मैं क्लास में तांदी हुई झिकूंगी भी और तन्नै सुनाऊंगी भी। आगी समझ में? तू क्लास में जाके एक दिन गोलगप्पे खुआ के ल्याऊँ। मैंने नहीं खाना कुछ भी, पहले क्लास ले लेण दे। और चॉकलेट मंगाई थी, लाया है? भूल गया मैं तो। ठीक सै, छुट्टी होंदे ही ना गेट के बाहर आगे पाइए मन्नै, अर नी देख लिए फिर तेरी हालत। दो ले दूंगा, कौन सी ल्याऊँ? Dairy Milk. ठीक सै, वो बल्ला कर ल्याऊंगा। बच्ची हूँ मैं। तो जा ए बे, इतनी तावळ कर रही थी, जा। पागल सा। रजनी, क्या हो गया? क्या हो गया बेटा? माँ, मैंने फिर से वही सपना देखा माँ। यो सपना किसी दिन मेरी जान लेवेगा माँ। ना, ना बेटा, न्यू ना बोले। क्या बताऊं, बचपन से लेके तन्नै ये सपना बहुत बार आ गया। माँ, मैंने क्यों देखा है सपना? इसका कारण तो बता। मैं बेटी तो तेरी हूँ। बेटा, मन्नै अगर बेरा होता ना, तो मैं तन्नै पहले बता देती। तू डरे ना, देख मैं तेरे खातर पाणी ले आऊंगी, ठीक सै ना? रुक जा। रजनी। हाँ माँ। हो गई तैयार? हाँ, मैं जाऊँ हूँ कॉलेज। न्यू बता, रपिये है किमे? हाँ माँ, रपिये तो है। और ये मुंह किसा बना रख्या तन्नै? ना माँ, गर्मी हो रही ना इस करके। लाइट भी नहीं आ रही, सारी रात होगी। बात तो ठीक सै, तन्नै नाश्ता करया कि ना करया, नू बता मन्नै तू। वो माँ, मन्नै भूख कोनी, मैं कैंटीन में खा लूंगी। तू पागल हो रही है, गर्मी कितनी पड़न लाग रही सै, रोटी ना खाओगी ना बीमार पड़ जाएगी। माँ, तू मेरी चिंता ना करा कर, मैं अपने आप खा लूंगी। और इतनी चिंता करेगी ना तो बीमार हो जाएगी, मेरी टेंशन ले लेकर। बावली, एक माँ नै कह है चिंता ना करया कर। ए बेटा, एक तू ए तो है जिसकी मैं चिंता करूं, ना मेरा कौन है? माँ, मन्नै बेरा है, लेकिन इतनी चिंता भी ना करया कर तू। मैं बच्ची कोनी हूँ इब, बड़ी होगी। हाँ, हाँ, इब तू म्हारी दादी बन गई। और सुन, ध्यान तै जाइए और टाइम पर घर नै आइए। ठीक है माँ, और तू भी अपना ध्यान रखिए और बाबू की टाइम तै रोटी पहुंचा दिए आज। ओहो, बाबू की चिंता सै। ठीक है माँ, जाऊँ मैं, लेट ठीक सै बेटा, जा। ठीक। बावली, नू कह मेरी चिंता ना करो, और किसकी करूं? आज कॉलेज में जाने का मन तो नहीं कर रहा। एक काम करूं, संदीप पे फोन करूं, पार्क में ही आ जाएगा। हेलो। के बात, सब दिन चा का डोबरा चढ़े रहे के? ना, ना, या बात कोनी। तो के है? रजनी गई थी ना, जब चाय बनाई थी मैंने। चलो। फिर आप इतनी लेट क्यों हो गए? अरे वो भैंस भाज गई थी खुला के नै। अच्छा। हाँ। चाय बना दूं के? चाय तो बना दी। सुनोगे? हाँ, बोल। मन्नै ना आपतै एक बात करनी थी। हाँ, बोल, पहले मैं तेरी ही सुनूंगा, बता। ये अपणा रजनी कोनी के? हाँ। इसनै रोज बेरा नी किसे सपने आवें। क्यों? के हो गया? महीने 20 दिन में ना इसनै बेरा नी किसा सपना दिखा सै और कभी डर कै उठा सै या। डर के उठे? हाँ। एक बात बताऊं तन्नै, मन्नै ढंग इसा लागे है, जिब मैं इसनै ल्याया था ना, उस टाइम तन्नै इसकी हालत कोनी देखी थी। या के कहवै थी, अक वो मन्नै मार देंगे। इसका मन्नै ढंग इसा लागे, वा बात भीतर लम्बेट रही है। इब कौन सै अर के सै अर के नहीं सै, इस बात का अपने के बेरा। आपनै एक बात कहूँ तो मेरी बात मानोगे? आप इस छोरी का रिश्ता देख कर ना और ब्याह कर दो। के बेरा या छोरी इन बातां नै भूल ए जावे। बात तो ठीक है, पर वो भी स्याणी हो रही सै, ब्याह तो अपने करना है। हैं? कोई ना, मैं वो है ना राजेश, उसतै बात करूंगा, कोई ना कोई छोरा ढंग का देख के ना लेकर आएंगे काम। जल्दी कर दो यो काम तो, ना या छोरी मर जाएगी। ना, चिंता ना करे, तावळ करके ही करांगे। ठीक सै, मैं आपका तो चाय बनाऊँ, ठीक है ना? मैं भीतर पंखा नीचे लोटूं, हैं? ठीक सै जी, लेट जाओ। अरे, इस छोरी का। कितनी देर हो गई फोन करा था इस पे, इब लगाण का नाम कोनी ले रहा। बारिश भी होगी, मन्नै घर भी जाणा है फिर। आ गए तुम? हाँ, मैं तो आ गया। आज ये उल्टी गंगा पार किस तरह चढ़ गई? 10 बार फोन करया करदा ना जी, तू एक बार आया करदी। और आज तन्नै फोन पे फोन, फोन पे फोन। के कहा बोल? सारा तो भीज गया हूँ बारिश में। अब बता के बात है? मन्नै आपतै बात करनी है कुछ, बस आप बुरा ना मानियो। और इसमें बुरा मानने वाली के बात है? बता के बात है? मैं आपतै और धोखा नहीं दे सकती। धोखा नहीं दे सकती? के हो गया? और कोई पसंद आ गया? पागल हो गए क्या? तो बात इसी करे है। जरूरी थोड़ी है कि मन्नै कोई और पसंद आवेगा, मैं आपतै जल्दी धोखा दूंगी। तो फिर किमे साफ साफ बोल, दिल में है ना धक धक हो रही है, क्या बात कही जिद? मेरी गेल्या ना बचपन तै। अरे किमे बात भी, तू मेरा हार्ट अटैक करेगी, बता क्या हो गया? संदीप, मेरी जिंदगी थोड़े दिन की है, मैं इस करके आपनै धोखा कोनी दे सकती। किसी बात करने लग रही नहीं, प्यार के तो दो ही पल काफी हो हैं। और इसी के बीमारी तेरै, बड़ा ते बड़े हॉस्पिटल में इलाज कराऊंगा मैं तेरा। तू एक बार बीमारी तो बता, और तेरे बिना मैं कोनी रह सकता, इसी बात ना करया कर। मेरा बीमारी नहीं है कुछ। तो फिर तेरे के है? मन्नै बचपन तै अजीब अजीब सपने आवे, पता नहीं कौन है वा जो मन्नै मारण की कोशिश करे, और मन्नै पता वा मन्नै छोड़े कोनी, वो मन्नै एक ना एक दिन मार देगी। और उस चीज तै मेरा बहुत घबराहट होया है, इस करके मैं अपने चक्कर में तेरी जिंदगी खराब कोनी करना चाहती। बस यही बात थी, इसी बात खातर तू इतने लफड़े करन रही है। एक बात सुन, मैं तेरा ना सच्चा हिमायती हूँ और जिंदगी भर साथ दूंगा तेरा, तू चिंता ना करे, अभी दोनों मिलके लड़ांगे। ना संदीप, मैं तन्ने लेकर हल्का सा भी रिस्क कोनी ले सकूं। अरे बावली। मैं ना चाहती कि मेरे वजह तै तन्ने कुछ हो, मेरी एकली की जिंदगी खराब हो जा, मन्ने वा मंजूर है। अरे तेरी जिंदगी मेरी जिंदगी ही बे, तेरी खराब होगी तो मेरी खराब होगी। और तू चिंता ना करे, और दिमाग में तै टेंशन काढ दे, साथ दूंगा तेरा। अरे किमे बात कोनी होंदी, छोटे मोटे सपने तो आंदे ही रहा करें। ना संदीप, इसे मजाक ना समझे। ये छोटे मोटे सपने ना है, ये जान निकाल दे मेरी। कदे वा चीज तू अपनी आंखां तै देख के देख, अंदर तक तेरी रूह कांप जाएगी। तू चिंता ना कर थोड़ी भी, तेरी जिंदगी मेरी जिंदगी किमे न्यारी न्यारी कोनी। दो जिस्म एक जान हां भई, और तू चिंता ना करे, मैं तेरे गेला हूँ। और एक बात और सुन, मैंने बाबू तै बात कर ली हमने ब्याह की, राजी हो गया वो। मैं तेरे तै यही बात कहूंगी संदीप। चल, ठीक। छोड़ यार इन बातां ने, तो सारी खत्म कर दी ने। नहीं संदीप। और आज के बाद में एक बात और सुन ले, मेरे आगे छोड़ण वाले और जिंदगी खराब करने वाले ये ड्रामे ना करया कर, और ना मेरे तै कहेगी कदे भी। ठीक है, मैं ना करती छोड़ण वाली बात, लेकिन तू मेरी बात सुनेगा? एक बार तू अपने घर वालों तै भी खुल के या बात बोल दिए। मैं नहीं चाहती कि शादी के बाद भी मेरी गेल्या ऐसी बात बने और फिर पाछे मुसीबत खड़ी हो। अरे प्यार मैंने मेरे घर आलां तै पूछ के करया था के? मेरे दिल ने चाही थी ना, जिद करया था। और मैं तेरे तै है ना बेइंतहा प्यार करूँ, कोनी रह सकता मैं तेरे बिना। एक बार कह दिया ना, चाहे तेरै आग लाग रही हो, किमे हो रहा, कितनी बीमारी हो, कोनी छोड़ूं। चाल इब, और आगे तै मेरे आगे इसी बात ना कर दिए। चाल इब। चाल तो। आज तो ये राम भी बेरा ना के करके मानेगा, ना तो ढंग तै बरसदा, न्यूए झड़ी सी लगा राखी सै। अरे इसने तो छोड़ो, इसकी क्यों टेंशन ले रहे सो? मन्ने जो आप तै बात कही थी, उस पर गौर करी? अरे करया नहीं करें, इसी बात हो सके है। मन्ने उसते, राजेश तै उसी दिन बात कर ली थी, और उन्ने कहा 5-4 दिन डट जा, 5-4 दिन में कोई बढ़िया सा छोरा देख के ना, और जो सै वो देख आवांगे। मैं बोला, ठीक सै भाई। यो काम तो बढ़िया करया आपने। न्यू सै, आपां ने तो देख छोरी का रिश्ता करना ही करना है। और के बेरा तेरे कहण तै तू कहवै है, भाई ब्याह करया पाछे या होणी टल ज्या। सही बात है जी, मैं तो इसके जो ये सपने आवैं ना रात में डर है, इन तै बहुत दुखी हूँ मैं तो। ना, ब्याह पाछे भूल पड़ जाएगी। सही बात है। माँ। रजनी। के बात करण लाग रहे हो बाबू तुम यो? बेटी, के बात करां थे? तेरे ब्याह की बात करां हां। इब तन्ने बेरा, तू घरां ने स्याणी होगी, तेरी ए चिंता है हमने तो। बाबू, मन्ने नहीं करना ब्याह। के बात बेटी, क्यां तै कोनी करणा ब्याह? न्यू बता, बाळक जिस घर में स्याणा हो जाए, उसका तो ब्याह करणा ही पड़ेगा। अर बेटी के किसे घर नै खटाई सै? बाबू, मैं किसे तै प्यार करूँ अर ब्याह भी उसी तै करूँगी। बेटा, अगर तू किसे तै प्यार करै है, तो म्हारे तै बता नै। तेरी खुशी में तो म्हारी खुशी सै, हमनै तेरे तै ज्यादा कुछ प्यारा कोनी। ठीक सै माँ, वो छोरा मेरे कॉलेज में पढ़ै है, संदीप नाम है उसका। तो बेटी, अर सुई गाम का है वो। ठीक सै, कोई बात कोनी, तू उसनै है ना फोन करके कह दिए, वो आपके बापू नै लेके ना अर उरै घर नै आ जाएगा, हम बात कर लेंगे उससे। अर बेटा, एक बात बताऊं, डरया ना करया करै, अपणे माँ बाप तै खुल के बात करया करै। अरे बेटी, तू बता, म्हारै तो एक तू ए सै, तेरी खुशी में म्हारी खुशी है, इसमें डरण की के बात सै? ठीक सै बाबू। ठीक सै। ठीक सै, जा। चलो, या चिंता तो हटी। ठीक सै, तेरे ब्याह की हुई थी, इब अपणा करके इसके बाप तै बात अर उसे ब्याह कर देंगे। ठीक सै, और न्यू करियो, जल्दी ए बुला लियो। ठीक सै, अर मैं एक बार नोहरे कानी जा आऊँ, राम भरोसे भैंसां नै बांधनी पड़ेगी। ठीक सै जी, जा आओ आप। ठीक सै। के बात, वा रजनी कह थी न्यू 10 बजे आ जाएंगे, 11 तो बज गए, इब तो कोनी आए। आण आळे वे, रजनी नै फोन करया था, बोले इब आ जाएंगे, हाँ, 10 एक मिनट में। 10 मिनट करदी करदी तो 11 बज गए। मैं खेत में भी कोनी गया अक ज्वार की भरोटी ले आऊँ। फेर कहूँ के फोन करण खातर? बूझ ले, देख ले। ये शायद आ ए गई गाड़ी। आ गई के? हाँ। चलो, ठीक सै। राम राम जी। राम राम। ये तगड़ी बारिश हो रही है। हाँ, बारिश तगड़ी हुई। बैठो। चाय पाणी ले आऊँ मैं? हाँ, पानी। और आने में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना जी, कोई दिक्कत नहीं हुई। चलो। और सुनाओ? ठीक है जी, और तो के, बाळकां के संजोग सैं, कोई बाळकां नै कह दी तो बाळकां की खुशी तै बढ़ के और के खुशी है? वा चीज हमने देखी है, ना तो घर बार परिवार सारी चीज देखां रे। मन्नै मेरे बेटे की खुशी तै ऊपर किम्मे कोनी। ठीक कहो जी, बाळकां की खुशी में ही अपनी खुशी सै। अर नहीं तो जो सै रिश्ता तो हम भी किते जात बिरादरी में देखां, पर बाळकां नै न्यू बोले हम कॉलेज में पढ़ां हां, साथ रहवां हां, चलो भाई इनकी खुशी सै तो और आपणे के चाहिए। इसा है जी, न्यू तो जात बिरादरी में हम भी रिश्ता देखां हां, पर वा ए बात सै, इब छोरी न्यू बोली जी हम कॉलेज में साथ पढ़ां हां, तो जिस करके ना भाई, बाळकां की खुशी में ही अपनी खुशी सै। देखो जी, हम तो खुले विचारां के, जात पात में विश्वास राखते कोनी, और वो भी सरकार नै छूट कर राखी है। हाँ, या तो सही जी, सरकार नै छूट करे राखी है। फिर बताओ, दिक्कत क्या है? लो जी, पानी ले लो। पानी ले लो। रजनी, रजनी, रजनी। क्या हो गया बेटी? क्या हो गया बेटा? क्या हो गया? इसनै खाट पर ले आ। रजनी। आजा रजनी। बेटा, आजा बेटा। आजा। खाट पर लिटा दे। क्या हो गया इसके? बेरा कोनी के हो गया। एक काम कर, जा, तू पानी ल्या, नींबू गेर के ना पानी ल्या थोड़ा। ले आऊँ जी। हाँ, ल्या दिखा। अर एक पानी गिलास। मन्नै तो ऐसा लगे है जी, इसकै कोई बीमारी है। पहले इसे डॉक्टर कै दिखाओ, हम तो फिर आ जावांगे। ना बाबू, अस्पताल में देखो नहीं आया। भाई, मन्नै सारा बेरा है। ठीक सै जी, कोई बात ठीक है सर। ए, पानी ले कोमल, तो ले कोनी, के बात हुई? तौली ले। बेटी, बेटी खड़ी हो। रजनी, रजनी। क्या हो गया बेटा? रजनी, बाबू, क्या हो गया? के बात? वे कहाँ गए? कौन है? वो तो गए बेटी। गए? हाँ। माँ, जो मेरे तो आज तक सपने दिखा करते ना, हाँ। मेरे सपने में यो ही आदमी आया करदा। यो ही आदमी आया करदा? अर मन्ने सारा याद आ गया। इसी ने मेरे माँ बाबू, इसी ने मारे हैं। के बात कह बेटी तू? बाबू, मैं सच बोल रही हूँ, इसने मेरे माँ बाबू मारे हैं। मन्ने अच्छी तरीके से याद आ गया। याद आ गया? पागल, तेरी तबीयत खराब हो रही है। बेटी, बैठ। क्यों बोलण लाग रही है तू? तू मन्ने है ना, आराम तै बता, के बात थी बेटी? किस तरह मारे तेरे बाबू? बाबू, वो चल भाई। एक बात बता, कोई दिन में सुखी बेटी, गाम तो घणा ही बदल गया। शहीद स्मारक भी बन गया, बढ़िया काम हो गया, गाम की अलग ही पहचान होगी। फोन भी आण लाग रही है, लग रहा है फौजन बाट देखण लाग रही है। ओहो, घर में जाके बात करूंगा। तुम्हें तो दिक्कत है ना, मिठाई मिलनी चाहिए। शहर में ध्यान नहीं बनी रही ल्याणी, जन के साथ लड़ेगी। उनको अभी इतने दिन तो घर ना आया है, मेरी पसंद की मिठाई भी ना ले आया। और एक बात तो है, उस का जमाना हो रे, ट्रेन में आँख तो के लागी, जूते चोरी हो गए, नू भी नहीं सोचा एक फौजी है। पार्क भी बन गया, बढ़िया हो गया ये। बेरा नी फौजन के करदी पाओगे, लागे है। ले भाई। आ गया पापा तू? ए लाडो, पूरे घेर में के करण लाग रही है तू? खेलूं पापा। अच्छा, ये देख कितनी गर्मी पड़न लाग रही है। नू बता, तेरी मम्मी कित गई? खेत में जा रही पापा, मम्मी तो जिवाड़ लेण। अच्छा ये, चलो। हाँ, ये म्हैस भी कोन बांध के गई तेरी माँ तो, गाम में ही बैठी है। कोई बात ना, मैं खेत में जा आऊं हूँ और गेल जाके ना वो न्यार मंगवा ल्याऊंगा। पापा, मैं भी चलूंगी गेली खेत में। तू भी चले बेटी, गर्मी बहुत ज्यादा है। नू करती तू आड़े पंखे नीचे बैठ जांदी। कोनी मानना बेरा होना। चल आजा। ठीक सै बेटी। बैग, एक काम करां बेटी, बैग उरे दे दे आपां। आ फिर दोनों जने चालांगे। बढ़िया। हाँ। साहब क्यों उदास लगा आज? ये बात है। साहब, म्हारा होंदे नहीं, आप इतने परेशान, किमे कारण भी होगा इसका? कारण तो एक ही है, ये फौजी वाले दो किले हैं ना, मेरा पूरी टेंशन कर रहे हैं। अर एक वा फौजन खट्टे मेरे। साहब, फिर हम किस मर्ज की दवा हाँ? म्हारा होंदे नहीं और आपकी खटक रह जा, या तो कोई बड़ी बात कोनी, काट देंगे। हाँ, मन्ने तो छोटी बात लागे है, मेरी रात ही नींद उड़ रही है, और खासकर उस फौजन देख के मेरा खून फूका है पूरा। पता ही क्या इलाज है? वा एक नींद हराम को आती, वा दिख आगी वा। लोहा गरम सै, आज ही मार दे थोड़ा। के करना है? काट दे लड़क पूरी। चल फिर। चलो। आजा। साहब, जल्दी करो, कदे मधुमक्खी शहद चूसण तै पहली उठ जा। टेंशन ना ले बगैर। ये देखिए, आज थोड़ा बदला। तो वार होगी, घर में इतना काम हो गया, और थोड़ी थोड़ी काट के ना साइड दे जाऊँ घर में। छोरी भी एकली है और वो फौजी भी आने लगा। इसी के जल्दी हो रही है, थोड़ा बहुत आराम कर ले, गर्मी हो रही है। भैरो, तू और म्हारे खेत में? थारा खेत कोनी यो, आज तो मेरा हो जाएगा यो। थारा हो जाएगा? क्यूकर? क्यूकर के, बेरा पाट जाएगा। बेरा पाट जाएगा? किल्ले म्हारे अर तू अपना क्यूकर बतावे है इसने? बताऊं तो किमे न किमे बात होगी, अगर ये बता दिए। भैरो, मैं तेरे तै भी आराम तै कहूँ हूँ, चाहे तो चला जा, और ना मेरा फौजी आण नै हो रहा आज। तेरा फौजी आओगा ना, उस तै पहले मैं तन्ने बता दूंगा। क्या मेरा के बताओगा? कदे ना बताऊं। बदतमीजी ना करे मेरे गेला, ठीक सै? बताऊं के? तन्ने मैं फेर कहूँ, तू गलत कर रहा है, ठीक सै? सही कर रहा हूँ। इसका अंजाम अच्छा कोनी होगा। के होगा अंजाम इसका? ठीक सै? हैं? के होगा अंजाम? फेर कहूँ मैं, मान जा। छोड़ ले। बचाओ। बेटी। बचाओ। भैरव। प्रदीप, अपनी औकात ना भूले। भैरव, सुना, जिंदा को छोड़, तने मेरी इज्जत क्या है? हो गया? मेरा पार्टी का औकात है। सुनो हो के? क्या हो गया? देख ले रे। क्या हो गया? भैरू। चलो। छोरी ने पकड़ो। बेटी बाज तू। रहण दे, रहण दे, या क्या कर रही है अपना? आजा। हो गया ना खत्म सारा परिवार। जो चाहवा थे आपां, वो कर दिया। आजा, अभी खुशी का जश्न मनावांगे। आजा कालिया। राजेश, टाइम तो पहुंच गया तू। ना, ना। अबे, आज से या जमीन भी आपकी और वो मकान भी अपना, और आज से फतेह अपनी हुई। मान के चलो ही बे। चलो, खुशी का जश्न मनाएंगे। के बात बेटी? के बात बेटी, क्यों रो है? अंकल, मेरे ते बचा ले, मेरे ते वे मार देंगे। कौन मार देंगे तन्ने? गुंडे, उन्हें मामे खेत में थे, मेरे माँ बाप भी मार दिए अंकल। माँ बाप मार दिए? हाँ अंकल। चल आ मेरे सेती, आजा, आजा। आ उरे बैठ, आजा बेटी, आजा बैठ। ले बेटी, आजा, अपना घर आ गया। आजा। बस रो ना बेटी, चिंता ना करे, अपना घर आ गया। बस बेटा, रो ना, इब आपां अपने घर ना आ गए, क्यों चिंता करे तू? आप इतनी जल्दी क्यूकर आ गए? जल्दी क्या आ गया, मेरा आज सिर में दर्द हो रहा था, मैं जिस करके ना आ गया। सिर में दर्द हो रहा, दवाई ले लो। और या कौन है? या के बताऊं कोमल, वो कहा करें ना, सबका रुखाळा राम हो है। मैं आऊं था ना, तो या छोरी एकदम रोंदी रोंदी मेरी गाड़ी का आगे आ गई। अर या इसते पूछी तो न्यू कहे, अक अंकल, मेरे माँ बाप मार दिए और वो मन्ने भी मार देंगे। बेरा कोनी कौन सै कौन नहीं, मैं इसने अपने घर में लिया है। किसने मार दिए? इब के बेरा किसने मार दिए? और आप न्यू किस तरह इसने घर ने लिया है? तो के करां, तो ये बालक सै, इसने के बेरा क्या है बेचारी ने? न्यू कह मेरा कोई भी कोनी रहा, माँ बाप इसके मार दिए। किसने मार दिए बेटा तेरे माँ बाप? बंदूक ले रहे थे वो, उसने मार दिए मेरे माँ बाप। कोमल, एक काम कर, बालक सै, डर रही है, इसते घणी ना पूछे। अर एक काम कर तू मेरा, अपने भगवान ने बालक कोनी दे राखे, इसने आप ही राख ले। और तू इसने भीतर ले जा, हैं? और मेरी खातर चाय बना दे, मेरा आजा बेटा। फोन भी घर ने छोड़ आया। रजनी, तबीयत ठीक सै तेरी? मेरी तबीयत तो ठीक सै, तबीयत तो इब तेरी बिगड़ने वाली हो रही है। मेरी बिगड़ने वाली हो रही है? क्या बोल रहा है तू? क्या हो गया? कुछ नहीं संदीप, आज तो तेरा मेरा सब कुछ खत्म है। ना मैं तेरी कुछ लगदी और ना तू मेरा। अरे सारे रिश्ते नाते न्यू ही खत्म थोड़ी हो जाए हैं। 4 साल हो गया अपने प्यार करदे आनी, और मन्ने उस दिन भी कॉलेज में कही थी तेरे ती या बात, अक मेरे ती आज के बाद ये बात कह ना दिए, मैं मर जाऊंगा तेरे बिना। मेरी तरफ तै तू कुछ कर, मेरे पे कोई फर्क नहीं पड़ता। मैंने तेरे ते कह दी तो कह दी, बात खत्म। अरे सुणे, न्यू बात खत्म कोनी होंदी। किम बात सै ना, वा साफ साफ बता दे। मेरा ही पेटा भर किमे। किम बात है ना, वा बात बता, तन्ने मेरी कसम। सुण फेर, जे तेरे में सुणन की हिम्मत है तो। मेरे में हिम्मत है, अर तू बात बता बस। मेरे जो सुपने दिख्या करदे ना मन्ने, उन सुपना में तेरा बाप दिख्या करदा मन्ने। अर तेरे बाप ने मेरे माँ बाप मारे। मन्ने जित्ते तेरा बाप देख्या है ना, जत्ते मेरे सब कुछ याद आ गया जो मेरे माँ बाप गेला बणी थी। रजनी, तेरै गलतफहमी है, मेरा बाप इसा कोनी। मैं तेरे ते जदी कहूँ हूँ कि मेरे बीच में आने की कोशिश ना करिए। मैं नहीं चाहती कि मैं तेरी गेले भी किमे गलत कर दूँ। रजनी, मैं तेरे ते सच्चा प्यार करूँ हूँ, लेकिन मैं न्यू कहूँ हूँ, जल्दबाजी में कोई भी गलत फैसला ना लिए। फैसला मैंने ले लिया। अर एक बात और बताऊँ, मैं तेरे बीच में कोनी आऊँ। बहुत फायदे में रहेगा जे बीच में ना आया तो। भैरव सिंह, मैं आण लाग रही हूँ तन्ने माटी में मिलाण के लिए। मासूम समझ के चाहो ना मेरी धरती बांटणी, मासूम समझ के चाहो ना मेरी धरती बांटणी, मेरी धरती बांटणी। बदला लेंदे देखे जाट, देखी ना जाटणी। अरे बदला लेंदे देखे जाट, देखी ना जाटणी। खूंखार जाटणी, दमदार जाटणी, खूंखार जाटणी, दमदार जाटणी। मेरा खून उबाले मारे से, डाटे ना मैं डट्या करती। हकदारां के जीते जी ना धरती न्यू बट्या करती। हकदारां के जीते जी न्यू धरती नहीं बट्या करती। उल्टी नहीं हट्या करती पड़न्याड़ काटणी। उल्टी नहीं हट्या करती पड़न्याड़ काटणी, पड़न्याड़ काटणी। बदला लेंदे देखे जाट, देखी ना जाटणी। अरे बदला लेंदे देखे जाट, देखी ना जाटणी। खूंखार जाटणी, दमदार जाटणी, खूंखार जाटणी, दमदार जाटणी। ना उस दिन मेरी पार बसाई, जिस दिन घर के मारे थे। आगे मेरे लाश पड़ी थी, आंख्यां में अंगारे थे। आगे मेरे लाश पड़ी थी, आंख्यां में अंगारे थे। अहलान मिले मन्ने प्यारे थे, पड़ी विपदा बांटणी। अहलान मिले मन्ने प्यारे थे, पड़ी विपदा बांटणी, पड़ी विपदा बांटणी। बदला लेंदे देखे जाट, देखी ना जाटणी। अरे बदला लेंदे देखे जाट, देखी ना जाटणी। खूंखार जाटणी, दमदार जाटणी, खूंखार जाटणी, दमदार जाटणी। अर आज ती कोई ऐसा काम है जो ओटलिया और ना करवाया हो, टेंशन ना ले। चल ठीक सै। लो साहब, आपका मनपसंद कोल्ड ड्रिंक कोका कोला। राजेश, तेरी भी घाल ले। अरे बैठ। साहब, मैं आपके पास में किस तरह बैठ सकूं? अरे तू हकदार हो रहा है पास में बैठने का। तन्ने सारे काम साधे मेरे आज तक, सारा साथ दिया है। यो तो आपका बड़पन साहब, बैठ जाऊं। बैठ। इस बोझ ने तार दे पहले। अरे ये भी जरूरी है। और बता, के चाल रहा है? बिल्कुल सही चल रहा है साहब। ले लूँ ना? अरे ले ले। चलो, आज तो साहब के पास में बैठ के पीने का मौका मिला। अरे बावले, छोटी बात ना करे, तू मेरा सब तै खास आदमी है। साहब, मैं आपका सदा खास बण्या रहूंगा। आप पे कोई आँच आगी ना, तो आप ढाल बण के आगे खड़ा रहूंगा। विश्वास है मन्ने। बदला लेंदे देखे जाट, देखी ना जाटणी। अरे बदला लेंदे देखे जाट, देखी ना जाटणी। कौन है? खूंखार जाटणी। बेटा रजनी, तू आड़े? बेटा नी, तेरी मौत। राजेश, यो इसका रूप क्यूकर है? उदन तो या बीमार पड़ी थी। अब ऊपर आने दे, फिर पूछांगे। आजा। बेटी, तू इस रूप में किस तरह? हाथ में बंदूक, और तू किस तरह बात करण लाग रही मेरे तै? रूप नी, तेरी मौत खड़ी है भैरव सिंह तेरे सामने। पिछाण इसने। कौन है तू? याद कर वो दिन, जिस दिन तन्ने मेरे माँ बाबू मारे थे। प्रदीप फौजी की बेटी हूँ मैं। राजेश, किसे ने बहकाई है या झूठी कहानी बता राखी तेरे आगे। तन्ने सच्चाई का बेरा है के? जा बेटा घर ने, मैं बता दूं सच्चाई के है। जे सच्चाई का मन्ने ही नी बेरा ना, तो किसी ने बेरा ही कोनी। जिस दिन तू म्हारे घर आया था ना, मन्ने उस्से दिन पहचान लिया था तू। रोज सपने में आया करदा मेरे, मैं नू सोच्या करदी, यो कौन है जो मन्ने हर रोज आके परेशान करे। तेरे वजह से मन्ने अपनी हर एक रात जाग के काटी, लेकिन जिस दिन तू मेरे सामने आया, मेरी उस दिन आँख खुली है। उस दिन मन्ने पता चला कि मेरे माँ बाप का कातिल तू है भैरव सिंह, वो तू। इसका मतलब तन्ने सच्चाई का बेरा पाट गया। इब तू नू सोच, जब मैं तेरे माँ बाप ने मार सकूँ हूँ, तू किस खेत की मूली? और एक तरफ गलती होगी, तन्ने है ना शेर का पिंजरा खुद खोल दिया। साहब, या गलती तो उसी दिन होगी थी जिस दिन या जिंदा छोड़ दी थी। तो फिर के होया, उस गलती का सुधार आज कर ले ना। समझ गया साहब मैं। बेटा, बात सुन मेरी। भैरव सिंह, उस दिन तेरा टाइम था और आज मेरा। देख, आज या तेरी पगड़ी मेरे पैरां में रोलदी हांड रही है। रजनी, मन्ने तेरे ते कही थी ना, जो भी फैसला लेना है, सोच समझ के लिए। तन्ने गलत करया है। मैंने सोच समझ के यो फैसला लिया है। अब मैंने तेरे ते कही थी कि मैं अपना बदला पूरा लेकर रहूंगी। आज मेरा बदला पूरा हो गया अर आज मैं चैन की नींद सोऊंगी। ठीक सै रजनी, जै यो तेरा फैसला सही है ना, तो मैं तेरे साथ सूं। तू कहा कर, जिसी करे ना, उसी भरया कर। और मैं तेरे सेती हूँ।